सरना माया लो कैसन एखन तो के लगा रहो, कैसन सेवा पूजा कर ले, पहले कैसन लगा रहो, उकर से पहले जते ही आवा माय बाप भाई बहन सबके जय जय बोल के बाद में बता। जितना भी चावला का काम करते बच्चे सभी के जय गुरु। जय जय। हमारे घर में 23 तारीख का है, 23 अप्रैल के, और उसके एक महीना पहले सफा दे रहो, पर मैं बहुत दारू पिया था और बहुत हमके सुने ले मिला था। जब से निकले तब से सुनाई दिया ना, और हमारे दीदी के साथ बहुत दुख रहा, बहुत बहुत सिर में दर्द हो रहा, बहुत पैर में दर्द हो रहा। जब से चाला आया, थोड़ा ठीक है। और तो के कैसे लगा था? खुशी लगा था ना? हाँ, मुझे बहुत खुशी लगा। चल, बहुत बढ़िया है। और कैसे सेवा पूजा करती, प्रार्थना कैसे करला? हमके तो शुरू से बहुत परिवार में बहुत करता है। बोलत रही कि कहाँ करता है, तो बोलत रहो बेटी, तुम सब कुछ देवो, एक दिन तो जरूर आगे बढ़ के। बोलत रहो और एक दिन मैं आए और के सवाल लेके दिया ना, तो जवाब लेके देवो। और हमको बहुत अच्छा लगा। चाला टोका में आए के पर दिल बहुत खुश हो गया। आज आज मेरा समाज एकजुट हो रहा है, तो बहुत खुशी है। तो तोर उम्र कते हो गेल भैया? उम्र 14 चला। 14 साल। जबकि कभी ऐसे भरल महफिल में के माइक धरवा दे ना, 60 साल का आदमी का भी मुंह बंद हो जाए, लेकिन सोच सकला 14 साल का यदि मनती मैया के कि कर दे नहीं तो के इतना भरल आदमी के सामने माइक धर के ई बोला था। एक एक पहलवानी ही को, माइक की शक्ति को, धर्मशाला माँ का शक्ति को, क्योंकि बोले ले धर्मशाला में हिम्मत देवा। तो इतना सुंदर हमनी का छोटे छोटे बच्चा मने अगर एक से हिम्मत करवा रहे थे, माइक के धरे लगवार, बोले लगवाए, तो हमनी का समाज कहियो पीछे नहीं रहे, एकदम कदमे में कदम मिलाए के आगे बढ़े। तो चला, मल्टी मैया ले जोरदार ताली होना चाहिए। अपने बच्चे सभी कोई कोई जय जय। तो यहाँ छोटा सा हम भी नहीं जानत रही, लेकिन समाज में जब से घूमे लगी, तब से भी हमके कुछ चीज सीखे ले मिलो। तो बहुत आदमी के पहले बताया थी, बहुत आदमी जाना, बहुत आदमी नहीं जाना था कि समाज में घूमले और उठले और बैठले का फायदा मिलेला। वही चीज के हम भी सीखियो, वही चीज के बतावे हमें धर्म अगुआ बने, समाज सेवी बने, बुद्धिजीवी बने, बुजुर्ग बने, बता है सीखे। तो हम तूनी से पूछबो, किस चीज के पूछबो, उकर तनी के जवाब है बताओ। कितना आदमी चाला माई के देखा? हाथ खड़ा करा। कते आदमी चाला माई के देखा? हाथ खड़ा करा। कोई नहीं देखा। धर्मेश बाबा का कते आदमी देखा? हाथ खड़ा करा। कोई नहीं देखा। सब देखा, लेकिन यही कमी हो कि हम समाज में नहीं घूमिला, नहीं उठिला बैठिला, इसलिए नहीं जानिला। हमनी घंटे कर को कोख में बैठली, चाला माई कर कोरा में बैठल। ई धरती माई ही हम कर चाला माई के उकर कोरा में हमें बैठी न सब आए। सूरज बाबा हमनी कर धर्मेश के कैसे कहना? सूरज बाबा के धर्म में तो हमनी कर अगुआ मने बता में सीखे बता। हमने चाला माँ वाली धरती के और धरती के पूजा करीला। हिया से जीव जंतु हो, अन्न हो, धन हो, जते हम हिया रोपले से पैदा होएला, उखे हम खाइला पीला और चाला माई के भी से हमने पूजा करीला, करीला नहीं? तो ठेकी हो गेला धरती माही चाला। और धर्मेश बाबा सूरज के कैसे कहला गया? जबकि धरती में हमने कोई चीज के लगाईला, तो सूरज जब उगेला, धूप देवेला, तबे ही पेड़ हो, चाहे पौधा हो, चाहे धान हो, चाहे कोई भी खेती बाड़ी हो, तब वो सूरज के रोशनी से पैदा होएला। धरती में रोपीला, सूरज के गर्मी मिलेला, पटावन देवेला, तब वो लहलहाए के बढ़ेला। तब हमनी कर खेती पैदा होएगा। क्या अगर सूरज नहीं उगता और ठंडे रहता तो हमनी कर कोई भी खेती पैदा हुई? नहीं हुई। इसलिए धरती के चाला माँ और सूरज के धर्मेश बाबा का चाहो। इसलिए इस चीज के सबके ध्यान रखे खो, कहीं भी पीछे ना। चाला यो के देखा तो का कहे ना, चुपे रहे ना, जानबे नहीं करे ना। सचमुच में देखी सब कुछ, उकर कोरा में खेला था, कूदा था, बैठा था, उकरे कोरा में जन्म मिले, लेकिन हमने नहीं जाने कर कारण चुपे रहे। तो हमने जानबे, सीखबे, तभे सब अगुआ बनकर सवाल कर जवाब दे पर। और नहीं तो इसने में हमने लिख पढ़ के भी हमने कुछ के नहीं जान पाए तो हमने कर खेत खरियान लौटाते रहे न। हमने नहीं जाने के कारण नहीं खेत खरियान के बेचा थी और हमें दूसरा आदमी के बचा थी। अब आवे वाला दिन में ऐसा हो जाता, कोई बनकर घर में हमने के बर्तन मांजे खतो, नहीं तो बनकर घर में हमने के काम करे खतो, तब हमने के रोजी रोटी चलतो। इसलिए अगर कहीं ला लोहरा को जगह खेत ना खरियान को नो रखे, लेकिन वो मने काहे ले हमनी से बढ़िया कमात है, खात है और हमनी से स्टैंडर्ड रहे है आले। वो मन जगह खेत खरियान भी रखो, लेकिन वो मनकर अपन पेट कर चिंता हो कि हम किस तरह कमाओ और हमारे छो बदल बदल के पोसो। तो वही तरह कहे चाहिए हमारे भाई आदिवासी मन के कि चिंता करा और छो पुता के भविष्य में अच्छा पढ़ावा लिखावा, नौकरी चाकरी, तब तक हो अथी पढ़ावे, अच्छा कॉलेज में अच्छा नंबर लाना, तब तो हमने कर छो पुता कर नौकरी लगी। काहे कि हमने पैसा कर कमी की वजह से ही हमने छो पुता के पढ़ाई लिखाई नहीं करत थी। और यहाँ कहाँ कहाँ सावत है बिहारी बने और वो बने का का हमने के झारखंड में एगो गमछा लोटा लेके आला, लेकिन वो बने जमीन गिनत है, जगह गिनत है, छो पुता के अच्छा अच्छा पढ़ाई लिखाई कर झारखंड निकल नौकरी के लौट के बिहारी मने राज करत है। हमनी कर जगह में बिहारी मने नौकरी करे लेके। इसलिए खेत भाव नहीं उके ना बेचा, उ चाला धरती आयो है तो के अगर हमने खेत बेच के सोची लग कुछ करब नहीं तो चाला हुआ धर्मे से तो वो हमने कैसे शराब देतो नहीं, जिंदगी में हमने कहियो कामयाब होए नहीं परबे। रुकाड़ी और गोली खाई छो मुदा के पढ़ावे लिखावे नहीं तो सचमुच में चाला हुआ धर्मेश कर के फसे हमने कर छुआ कर आवे वाला दिन में एक दिन विकास करतो, नौकरी करतो, चाकरी करतो और सरना में आके उकर ले पढ़ा तो लिखा तो उकर ले दुआ मांगा। अगर बृहस्पतिवार का दिन में छुआ के स्कूल जाते तो के सरना लाने नहीं पड़ा था, तो इतवार का दिन में छुआ के लाना सरना में और उके कहा, मैया, तुम पूजा करो, अपना पढ़ाई लिखाई, अपना नौकरी चाकरी के लिए आप सरना स्थल में पूजन करो और मांगो, आपका मां सारा चीज को पूरा करने के लिए खड़ा है। इस तरह का छो पुता के सिखावे हम लिखने से, तब हम एक छो पुता सिखवाए और दूसरा जगह के दिखाला छो बन के एक छोटे से सिखाए ना, मंदिर जाएगा तो मंदिर में लेके कर काम कराया और वो के अपन रीति रिवाज पूजा के सिखाए ना। इसलिए वो छो बने सीखे नहीं, इसलिए कहीं वो नहीं नहीं आए ना और मंदिर आलो तो नहाए धोए के मने मंदिर जाकर पूजा करना। इसी तरह हर बृहस्पतिवार के छो पुता के नहावा धोवा सागे लाना और ये सिखावा ताकि वो अपन रीति रिवाज के जानतो और वो मने जैसे अपन छो पुता के कहीं जाके आपके प्रणाम करे करे ले सिखाए ना, उसी तरह हमने भी अपन अपन छो पुता के प्रणाम करके ही स्कूल भी जाते, चाहे मेला यात्रा जाते, चाहे मेहमान जाते, उसने हमने को छो के सिखाए हो। अगर इस घर से स्कूल भी जाते हो तो माई के प्रणाम करके जाना चाहिए ताकि माई आशीर्वाद देतो, उकर दुआ लगतो, चाला मां धर्मेश सुनतो, ताकि वो जो भी काम का सोच के जाते हो सब काम सफल होतो। सबसे पहला चाला या धर्मेश के माई बाबा, उकर बाद ही धर्मेश और चाला। तो पहले हमने चाला माई कर ही कृपा से 9 महीना हमने छवा के कोख में रखीला, उकर बाद में जन्म करम देवीला। लेकिन उस छवा का पहला जब तक नहीं जना थे तब तक के लिए पहला सरनामा, पहला धर्मेश, पहला माँ अपन माँ जन्म दिलक ओहे होएला। उकर बाद तक सरने माई और धर्मेश कभी मिशी के पूरा करे ले लोग बुद्धि ज्ञान देवेले चाला माँ धर्मेश भइए है। तो ताकि अगर हमारे बीच में बोले में छोटा मोटा अगर गलती हुई हुई तो इकुंदी सरना में जतई में माई बहन आवल हमार छोट माँ धर्म अगुआ समाज सेवी सबके हमके क्षमा कर दो। इतने कह के हम सबके जय धर्मेश, जय सलना, जय चालामा, जय सिंहबोंगा, जय धरती, जय धरती।